अनुकूले बार हेली पूर्ण कुंभ रंभा वृक्ष देखिली पथे सब शिवांकु भेटी च्युत कानन रे होइली गतिश्वरंकु प्रणाम च्युत कानन रे होइली पार्वती को बंदिली सत करी मुखे आज्ञा मागिली नंदी बुद्धि को दुख कही आत्मा ज्ञान स्थिर करिली खंड पतने माता भेटिली आत्मा ज्ञान स्थिर करिली पाउती नाम ख्यात गंडी पूजन शोभा वर्धित जेतमय उमा देई पड़ी मात पद जुगल दक्षिण को विजय मोहर पड़ी मात पद जुगल काली बंदना बाउती नाम तो विख्यात सीना नर रक्त रे हुए शांत माता को मुकली वंदना रणपुरे मणि नाग जना माता को मुकली वंदना लहलहजिया खंडी सिंदूरे शोभन मुखटी मंडी रुद्र तारा तारेणी से चंडी पद्म चरणर पादुक पाई सिद्ध करिले मस्तक पद्म चरणर पादुक बाणपुरे भगवती तिसंध्या पूजने बलाई मती पुष्प माल्य पिली झटत माता खिला मुंडा पयर सुरती बखाड़ी हेली बाहर माता थिला मुंडा पयर टुपाचिरु गमन बांकी चर्ची गाई कली दर्शन झंकड़ेश्वरी बादे दहन गह गह गोल सुहई पद्म पादरे न मिली जाई गह गह गोल सुहई गायमुती श्री भुवनेश्वरी मा नाम गौरी पद बहे केदार गौ कुंड नाम विख्यात तोरी आशा पवित्र होइला मोरी कुंड नाम विख्यात तोरी काकटपुरे मंगला तोर कीर्तिवाना हेउछि खेला पद पंकजे मागई केला दिय माग शुभ आशीष दिग भ्रमणे गुरु मोहास दिय मात शुभ आशीष चंद्रभागा कोणारक रामचंडी नाम ख्यात त्रिलोक से विभ्रम श्रीक्षेत्र जा विश्वपति करी दर्शन विमले इंकु करी पूजन विश्वपति करी दर्शन कटके कटक चंडी झलसी उठाई तो नासा डंडी मंदार माले शरीर मन बड़म्बारे से भट्टार की पूजा अर्चने लभिले शांति बड़म्बारे से भट्टार की सेठारु फेरी आसिली माधवराणी ग्रामरे प्रवेश हेली गतिश्वरंक बादे न शुण आहे सुजन जन दास करिछि हारंचन शुण आहे सुजन जन ओ शांते उत्कला मो केळुन देखिले कहि दियो तो अरे तू बहुत गुड़े तीर्थ स्थान भ्रमण करी करी आसिलुनी ताले अच्छा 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 तोर नाम कोन तोर घर केउठी आगो तो निजर परिचय सुनिमा ताले मो परिचय दउ पड़िबो हां हां ताले कहूची सुनो आ सुनो हे सुज्ञान जेबे पचारिलो केळा विधान आ सुनो हे सुज्ञान जेबे पचारिलो केळा विधान मु तो कहिबी वंशानुगुण दक्षिण रे मगध देश मणिकर्णिका रे मोर वास दक्षिण रे मगध देश आज्ञा
মো জমিদার নিমা পড়ারে দোবরা ঘর রাতিরে মুনে লুয়া কেলা চম্পাবতী নামে মো বড় জাতিরে মুনে লুয়া কেলা আজ্ঞা কাঙ্গেলা নামে মো পুଅ ସୁନାଇ ରୂପାଇ ଦୁଇଟି ଝିଅ ଆଜ୍ଞା କାଙ୍ଗେଲା ନାମେ ମୋ ପୁଅ ସୁନାଇ ରୂପାଇ ଦୁଇଟି ଝିଅ ତାଙ୍କ ଠାରେ ମୋର ବଡ଼ ସ୍ନେହ ତାଙ୍କୁ ସବୁ ସଙ୍ଗେ ଘେନିଲି ମୁଁ ତ ପ୍ରବାସକୁ ଆସିଥିଲି ତାଙ୍କୁ ସବୁ ସଙ୍ଗେ ଘେନିଲି ଆଜ୍ଞା କଟକ ବାଲୁ ବଜାର ସେଠା ରହିଗଲି ମୋ ବସା ଘର ଦିନେ ଚାନ୍ଦିନୀ ଚୌକା ଠାର ପ୍ରାନ୍ତେ ଗଲି ଚଢ଼ାଇ ମାରି ସନ୍ଧ୍ୟା ସମୟ ଅଇଲି ଫେରି ପ୍ରାନ୍ତେ ଗଲି ଚଢ଼ାଇ ମାରି ଆଜ୍ଞା ଖୋଜି ଖୋଜି ବୁଲି ବୁଲି ପାଦ ଦୁଇ ମୋର ଗଲାଣି ଫୁଲି ଆଜ୍ଞା ଖୋଜି ଖୋଜି ବୁଲି ବୁଲି ପାଦ ଦୁଇ ମୋର ଗଲାଣି ଫୁଲି କାହିଁ ଭେଟ ନ ପାଇ ଛଇ ପ୍ରିୟତମା ଗଲା ମୋତେ କାମ ଜଳେ ଭସାଇଲା ପ୍ରିୟତମା କେଣିକି ଗଲା କିବା ସେ ମୋତେ ଛାଡ଼ିଲା ପୁଅ ଝିଅଙ୍କୁ ମୋ କେଣିକି ନେଲା ମୋର ବୋହୁ ନାମ ଅଟେ କହ ମତେ ନ କରିବା ତ ଗୀତେ ଦିଜ ଚନ୍ଦ୍ର କହେ ପଦ କହ ମୋତେ ନ କରିବା ଦ ଉତ୍କଳା ପରିଚୟ ଶୁଣିଲ ତ ହଁ ହଁ ମୁଁ କେଳୁଣି ଦେଖିଲେ କହିଦିଅ ତ ଆଚ୍ଛା ଆରେ ଇଏ ସିନା ତୋ ନିଜର ପରିଚୟ ହେଲା ଆଚ୍ଛା ତୋ କେଳୁଣିର କଣ ପରିଚୟ କହିପାରିବୁ ତାହେଲେ ମୋ କେଳୁଣିର ପରିଚୟ କହିବାକୁ ପଡିବ ହଁ ହଁ ତାହେଲେ କହୁଛି ଶୁଣ ଶୁଣ ହେ ସୁଜ୍ଞଜନ ଆଦ୍ୟ ତାର ନାମ ଚମ୍ପା କାଞ୍ଚନ ଆଉ ଶୁଣ ହେ ସୁଜ୍ଞଜନ ଆଦ୍ୟ ତାର ନାମ ଚମ୍ପା କାଞ୍ଚନ ଫୁଲ ମରୁଆ କେତ କି ଜାଣ ସବାଜନେ ମୂଲ ମରୁଆ କେତ କି ଜାଣ ସବାଜନେ ଆଜ୍ଞା ଚାନ୍ଦମାଣିକ ମୁକୁତା ପ୍ରେମ ହୀରା ଶିରା ଧୀରା ଲଳିତା ଆଜ୍ଞା ଚାନ୍ଦମାଣିକ ମୁକୁତା ପ୍ରେମ ହୀରା ଶିରା ଧୀରା ଲଳିତା ସେ ତ ଶୋଭା ସୁନ୍ଦରୀ ସେ ସୀତା ସବାଜନେ ସେ ତ ଶୋଭା ସୁନ୍ଦରୀ ସେ ସୀତା ସବାଜନେ ଚାନ୍ଦମାଣିକ ମୁକୁତା ପ୍ରେମ ହୀରା ଶିରା ଧୀରା ଲଳିତା ଆଜ୍ଞା ଚାନ୍ଦମାଣିକ ମୁକୁତା ପ୍ରେମ ହୀରା ଶିରା ଧୀରା ଲଳିତା ସେ ତ ସୀତା ସୁନ୍ଦରୀ ସେ ସୀତା ସଭାଜନେ ସେ ତ ଶୋଭା ସୁନ୍ଦରୀ ସେ ସୀତା ସଭାଜନେ ସାବିତ୍ରୀ ଦୟଣୀ ଡାକେ ନାମ ଧରି ତ ଗୁଣମଣି ଗୀତେ ଅଜ୍ଞାନ ଦିଜ ଚନ୍ଦ୍ର ଭଣୀ ସଭାଜନେ ଗୀତେ ଅଜ୍ଞାନ ଦିଜ ଚନ୍ଦ୍ର ଭଣୀ ସଭାଜନେ ଉତ୍କଳା ମୁଁ କେଳୁଣିର ପରିଚୟ ଶୁଣିଲ ତ ହଁ ହଁ ମୁଁ କେଳୁଣି ଦେଖିଲେ କହିଦିଅ ତ ଆରେ ଏ ପ୍ରକାର କେଳୁଣି ଆମେ ଏପଟ ସାଇକି ଆସିନାହାନ୍ତି ଯାଇ ଦେଖ ତ କାଳେ ସେ ଉପର ସାଇଡ୍ ଆସିଥିବ ଯାଇ ଦେଖୁଛି ଯାଇ ଦେଖ ଦେଖ